तो हेलो गाइस, कैसे ना तोनी मन, मोर नाम है कि जयदीप और तुम तोनी मन देखो हमारे यूट्यूब चैनल जगह नाम है कि जयदीप ब्लॉग। तो आज के ब्लॉग में तोनी मन का एकदम ज़्यादा स्वागत है, काली की ये मेरा फर्स्ट ब्लॉग है के और जस्ट मैं एखन स्टार्ट करते ब्लॉग। एखन टाइम होते, एक टाइम कितना होते 5:19। तो एखन होते 5:19। तो आज चला हमारे आज कर फर्स्ट वीडियो के स्टार्ट करीला। It's hard to breathe, but that's alright. Hush. तो देख सकता है हमें एखन जाती साइकिल में, मोर संगे आए मोर साग जे कि हमें जाती साइकिल में एखन। तो हमें एखन साइकिल में जाती एक तो प्यारा सा व्यू देख ले। तो ज़्यादा नहीं जाते साइकिल, काल की रास्ता का हालत भी बहुत ज़ोर खराब है। दिखाई दो तो नहीं उनके रास्ता के दिखाई दो, ओए ओए ओए, रास्ता बहुत खराब है। तो आ काबू रास्ता के तुम्हें मन देखा और तुम्हें मन से मिलो तो मैं सीधा जिस जगह हम जाती वहाँ पहुँच गया। दिन सागर या तोर आवेला, तोर बिन बरसात नहीं आवेला, तोर बिन मुख चैन नहीं आवेला। दिन सागर जी कैसे ना तो मन तो जोहार सबके, आशा करो तो मन सब ठीक है। तो जे कि लॉकडाउन चला था तो घरे बैठ बैठ के बहुत बोरिंग लग जाते रहे, इसलिए हमें सोच ली कि मोर भाई से कि इतना दिन से घरे बैठ के इतना बोरिंग लागत है तो चल थोड़ी घूम के आवेला। तो वही ले हमें घर कर जे बाटे एक जगह है वो बाटे हमें घूरे निकल और उकर जगह का नाम है रावा बस्ती। तो जगह सुन के तुमको पता चल गया होते है रावा बस्ती, जी कि वहाँ कोनो और दूसरा कास्ट का आदमी में नहीं रहे ना, वहाँ खाली रावा बन रहे ना। तो वही मन बटे हम जाती और थोड़ी गुण पुल है उस जगह वहाँ थोड़ी टाइम स्पेंड करके जाती, खाली घर में तो अच्छा नहीं लगा खाली बैठ बैठ के। तो वही हम जा ही और तुमने मैंने देखा व्लॉग की इंजॉय करा। तो गाइस हमें पहुँच जाए हमें जहाँ के आवे के रहे और जे कि हमें तुनी मन की जगह के बारे में बता लो जे यहाँ एक एकदम मन बहुत शांति ले एक तो फील आवेला। और दिखा दो तो मैं तुनी मन के तो एक तो सिनेमेटिक चेक करा तुनी मन। I've been looking through my memories, I've been trying to see your face, but you're moving like a mystery, and you look the other way. If you found me in the pouring rain, would you let me in? Would you look into your memories, tell me where you've been? When the sun is going down, I feel you coming closer, counting in the dark, I feel at home. I see you light up the sky, dance in the night aurora. I see the stars in your eyes, believing your lies, aurora. My God, we're falling in your heart, and I'm still holding on to a light in the sky, dance in the night aurora. Keeping almost like a secret, hidden in an emerald sea. The next day. तो ये वाला part में मैं कहत हूँ कि ये हमारा नेक्स्ट डे है के और यह पुल है कि जी के हमें उस दिन वीडियो बनाए रही है और हमें घर चल गए वापस। तो आज और फिर से वीडियो बनाए ये है तुम्हारा भाई और चला वीडियो को देखते रहा। उस दिन हमें पुल से वीडियो बना के चल रहे सोच लिया हम गाँव बटे जाब। तो ऐसा कुछ जब फर्स्ट जब तो गाँव में एंटर करबे तो ऐसा कुछ व्यू आवेला। तो हमें नहीं बस ले आली एखन और ये बस ले जाती। तो ये है गाँव का पहला घर बटे लगा बटे रहे। तो वीडियो का जो स्पीड है उसको मैं जगह जगह बढ़ाई दिलो और कहीं कभी कम कर दियो। कल के वीडियो बहुत लंबा हो जाता है, मैं सोच के तुमको बोरिंग लगी इसलिए मैं गाना भी लगाए दिलो और वीडियो को थोड़ी फास्ट और स्लो भी कर दियो। तो उम्मीद करूँ तुमको अच्छा लगे। जब छापा साड़िया। दीवाना भेलो रे गोरिया, मार ले जब तिरछी नजरिया। ता गांव में एक कोई स्कूल है, वो है कि ई स्कूल। दिल चाहेला कि तोर पास मैं आबू। तो देखते देखते हम पहुँच गए गाँव का एंड बटे। तो यही गाँव का लास्ट घर और ये बटे है चिलापता पर, जे कि बहुत बरखा है। कोनो फर्क नहीं, अब तो बन गेले मोर दिल कर महारानी। मोहे को राजा तोर से एक शुरू कहानी, और तोरे में बसल मोर पूरा जिंदगानी। तो यही गाँव रहे गाइस, और बेसी बड़ा गाँव नहीं खे, बस कितना हुई हाफ किलोमीटर जितना हुई गांव पूरा। और हमें उन्हें से पीछे जाने से आए, हमें बसले बगैर दूरिया नहीं खे। और ये बड़े पूरा जंगल है एकदम, पहले हमें आगे नहीं जाब, इन्हें पूरा जंगल मना है। तो हमारे भाई संग हमें सोच ली कि बस यहाँ तक और आगे नहीं जा परोप, डर भी लागत है हाथी हाथी कोना निकल जाइए वाले। तो ये जगह से हमें घूरो बेखन। तो हमें यहाँ घूम के आए जाइए गाँव के पूरा घूम के सिराई दिली एखन। और ये हमारे भाई संगे आहे एखन हमें सनसेट देख कर मन रहे, पर देख सकत था वेदर का खराब कर देलक, हमारा प्लान चौपट हो गया यार। तो वही ले हमें के खीस लागत थे, खीस लागत थे तो के तो हमें के खीस लागत थे। तो हमें के जानो थी हमें मोटा आदमी, तो हमें के खीस लगे, हमें का खाए के लिए खोजिला। तो हेले हमें आई नहीं के आका खाए के लिए, तो वही मन के हमें खाइला। और अगर तुहनी के वीडियो अच्छा लागला खोले वीडियो को लाइक कर देबा और अपन दोस्तों मन में शेयर कर देबा, और मोर चैनल के सब्सक्राइब करना ना भूलाबा। काली के चौहर छोटका भाई का चैनल है के। और इसने मिलो पर दूसरा ब्लॉग में। और कैसा लागल थोड़ी बतावा। और मैं कहे चाहूँ कि अजय दा, दोनों अजय दा जे कि मोटो ब्लॉगर और जे इसने फोटोग्राफी करेलू दा, जे बुझ गए मन, तो बतावा का कमी है मोर वीडियो में, बा का गलती में मिस्टेक मन कर से मन के बतावा। तो गाइस हम घर जाते थी बैठ के थोड़ी देख लेवा। ओ बस तोरे यार, दिल के ऊपर, ओ बस तोरे यार, ओ दिल के ऊपर। जब तो दूर जाबे रे।